आज आली बात केवूं शिव शंकर महादेव डोकरा री। तो सावण रे महीना रे मायने पुराणे टेम में किकर तो मरतु लोक में आवता और पूरी दुनिया में फिरता के भाई मारो क्यों भगत है, क्यों सावण सोमवार करे, जिनी बात केवूं, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। तो हमें मैं बात हरू करूं। वो एक शहर हो, एक शहर हो बू तो सेठ सेठाणी रेवे। सेठ सेठाणी रे बू अड़ने काई करे के सावण रो महीनो लागे। तो बे सेठ सेठाणी बू एड़ा देख्या वे तो धर्मात्मा, बे सावण रो महीनो लागे, चार सोमवार आवे, कणे पांच आवे, तो कणे तो चार आवे चार करे, कणे पांच आवे जरे पांच इकावणा करे। तो शंकर भगवान रो जठे मिंदर वे नी, उठे जावे, बील पत्र चढ़ावे, बू नारियल ले जावे, काचो दूध ले जावे, इतनी शंकर भगवान री सेवा करे। तो अन्ना पीज अड़ने काई करियो के शंकर भगवान कैलाश पर्वत मातू बे विचार करियो रे के मरतु लोक में जावां, आपां री कुण सेवा करे, कुण नी करे। तो मानखा री परीक्षा ले ने तो के मैं जावां, रवाने हुआ। तो जिते पार्वता जी बोलिया, ओ शंकर भगवान, थे जावो के दुनिया री परीक्षा लेवने, मैं देखूं थारी कितनी सेवा करे, कितनी नी करे, तो मैं तो हाथे हालूं। तो कियो पार्वता जी, थाणु भूखो नी रहीजे। तो के थाणा साचा भगत है, पछे मने कठे जिमाड़ी कोनी। कुण केवे? पार्वता जी। कोई कोई तो मने जिमाड़ी। तो मैं तो हाथे। बाबू पार्वता जी रवाने वेगा। शंकर भगवान बू बूढ़ो रूप बणाय, बूढ़ा बासा बणगा। एन पार्वता जी ने कियो, आप ही बूढ़ा डोकरी बण। तो देखो आपां कठे कठे मारा सच्चा भगत है, कठे नी है। तो बू रवाने वेवे ने आवे। तो बू पार्वता जी बेवे लारे लारे। शंकर भगवान हावणो महीनो धके बेवे। तो बू केवताणो केवे नी के भादवा रे महीना में भगवान आवे। आ झूठी कोनी है, ठेठ रू ठेठ परंपरा है। तो बू भगवान है नी कोई रूप में आ सके, हाथूं उतर देणो, मुंडो कदी उतर नी देणो। तो भगवान आवे नी बू तो संत महात्मा रूप करन आवे। पण अपार दुनिया में एक हावण भादो में चक्कर लगान जावे, फेरी लगान जावे। तो बू मुंडो उतर देवा नी, हाथूं उतर दां बो बतो रे, मुंडो कदी उतर दां बो हकरो कोनी। तो बू अड़ने काई करे, बे आवे शंकर भगवान, हमें बारे पार्वता जी कियो, ओ शंकर भगवान, मने तो भूख लाग है, के मने भूख लागी। तो के आओ पार्वता जी, अपो धायोड़ो घर है, अठे हालां के। हैं? के वो किसान है, वो धायोड़ो घर उठे हालां। तो कियो हालो। हमें बू आवे ने के उठे बा देख के धायोड़ो घर तो धायोड़ो घर ही जे। बा फूटरी भैंया गायां दुवे। तो बे मासा बोलिया, कुण? पार्वता जी मासा बणेड़ा। तो कियो ओ बासा, बन के आ पति देव मने भूख लागी। ए गायां भैंया दुवे आने को मने खीर खांड रो भोजन बणा जिमाओ, खीर पूड़ी जिमाई दो। तो शंकर भगवान बणेड़ा बू बे रूप बणायोड़ो बूढ़ो। एन बोलिया के हे बाई, मां डोकरी ने भूख लागी। जको आज इन मां डोकरी मन में आय खीर पूड़ी री, तने बणावणी पड़ी। कियो हे बूढ़ा न बूढ़ी, क्यों घर छोड़िया? थाने बेटा कोनी, बवां कोनी, मैं कई गायां दूं, भैंया दूं, कणा थाने खीर पूड़ी जिमाऊं, थाने धकलो घर हंभाळो। शंकर भगवान मन में हंसिया के ओ हो हो, देखो, इत्ता गरबी जी आए घर में आगो दिया पाछो पड़े, पण तीन बार दिन में छिया ढळे ठा नी पड़े कोई। तो आयो गयो मानखो आवे नी बू, तो इने आव आदर लेवां। हेवे जेड़ी भाई अपार घर में भाई धायोड़ो घर हुओ, भले थाकल घर हुओ, हेवे जेड़ी रोटी जिमावण चाहिए। तो बे तो परीक्षा लेवण आयोड़े दुनिया री। तो शंकर भगवान कियो पार्वता जी धके हालो, बे मन में बातां करे जावे। एन बू एन रस्ता रे मायने एक हाचो गरीब घर आयो। एक मासा बैठा बू, नी तो बण आगे, नी लारे, एन बे मासा बैठा उठे। मासा बैठा न के कियो के शंकर भगवान पतिव्रता कियो काई के दकणे अन मासा री परीक्षा लेवां। ए काई केवे के? तो शंकर भगवान बोलिया, कियो ए बुढ़िया, कियो काई को बासा, मैं तो खुद ही बूढ़ी माँ हूँ, थे मने काई? तो कियो भाई म्हारी डोकरी ने भूख लागी। जको म्हारी डोकरी रे रोटी बणावणी। तो कियो मानखो कठे पड़ियो? मानखो मूंगो घणो। आप बूढ़ा, मासा म्हारे जेड़ा बूढ़ा। तो के म्हारे तो डोकरी केवे खीर पूड़ी जीमूं। तो कियो थे अठे बैठो। जको थे केवो नी तो खीर पूड़ी जिमाऊं। मैं पावणा कोनी। है के मैं पावणा कठे पड़िया? के बा डोकरी मन, पार्वता जी मन में होचे, हे भला भगवान, बूढ़ी डोकरी म्हारी हाँ भरी है, धन्यवाद तो इने है। धायोड़ा घर में गया ना मोटियार जको नटगी। तो शंकर भगवान काई कियो पार्वता जी कि आं के अठे लीला फेरां। के किकर, के किकर काई, हमें बापड़ी किण घर लेवण जाई? थाने खीर पूड़ी भाईगी, तो मैं म्हारे नणद रा पासा कर दूं इने। तो पार्वता जी री जची मन में, कियो वास्ता रे मांई एड़ा मासा रे तो लीला लेर करां जणे बत्ती बात है। तो कियो के थे बैठो अठे, हेजोड़ी बिछाणो करियो बा झूंपड़ी, के इण मांई बैठो, भाई म्हारे घरे आई जको मैं बणाऊं, अन मैं नी है तो आधो उधारो लेन आ। तो बे बोलिया, शंकर भगवान बे बरड़ा बासा। शंकर भगवान मन में होच्यो रे, कियो मासा? के हाँ। के मने थारा झूंपड़ा में दिखे हेंग। जको थे बणावो नी, जो जिनस घर में। डोकरी मन में होच्यो रे, म्हारे कठूं आई के जो जिनस। अने बासा कोई म्हारूं मिसकरी करे काई? पण बासा ने मैं भूखा थोड़ी राखूं। ए क्यों मिसकरी? म्हारूं क्यों मिसकरी करे? बा मन में केवे, पण बाने केवे दर्शावे कोनी। तो कियो मैं हाची में केवूं? तो बा डोकरी मांई जान देखे, बू देखे वे तो दूध पड़ियो, किलो भरियो, पण जिको सामग्री नाखे नी, सब पड़ी। मन में डोकरी होच्यो तो बू आगले परां रे मांई ठंडा है, डोकरी हमजणी घणी। कियो रे ओ न मती हो, साथ साथ अपन तो भगवान घरे आ। के तो भगवान है के। डोकरी राजी हुई। डोकरी बू लेवरी बा तो आपरे छाड़ दियो। खीर चावल उबाल दिया, खीर पूड़ी बढ़िया बणा, अने शंकर भगवान ने पार्वता जी जिमा दोयां ने। तो बू बा भर भर प्याला ने बेंचणी हरू हुई, वो निटे ही कोनी। तो वो भगवान रे हमें दियोड़ो क्यों निटे? केवत में केवे नी, भगवान है देवणियो, अने ओई लेवणियो। तो बू बा घर घर बेंचे, बिन हगई घर में गिवी देवण वास्ते। बा गायां भैंयां दुवे नी, जकने घरे जार बा भर बाटको दे नी, बा मन में होच्यो रे, इने घरे कठूं आयो के खीर पूड़ी अन बढ़िया चावल बणेड़े, इन घर में कठूं? आ तो गरीबणी है। तो पाछी आई बा दे देवा न बू हगले बेंचे तो वो निटे को। तो हाथ जोड़न ऊभी री। आप हो कुण, मने परिचय बताओ। थे मने केवो है कुण, कुण हो, कुण नी हो। अन इत्ती म्हारे के है हुई घर में, हमें मैं किन्ने, म्हारे बेटा ने कोई पोता। कियो डोकरी आंख्यां मीच। कुण के? शंकर भगवान के। पछे तने म्हारो परिचय बताऊं। एकदम आंख्यां मीची बू। अन बू बेटा पोता बिने तो आंगणा में रमे। अन के बा देखियो न भला भगवान, बिने मन ढुलियो रे के ओ कोई बेटो, आ म्हारो पोतो, आ म्हारो बहू। पण म्हारे तो फळी नी फूटी। ए आया कठूं? तो भळ जान हाथ जोड़न ऊभी री। ओ बावजी, आप ही तो परिवार तो दे दियो, लाया कठूं? के डोकरी, ओ थारो परिवार है। के जण इतो परिवार दियो तो मैं बेटा बहुआं ने पोता ने मैं कठे बसाऊं? मैं राखूं कठे? के डोकरी चिंता मती, मैं जावता जावता मेल माळी थारे बणान जाऊं। तो बावजी मने थे बताओ कुण हो? तो बू एकदम दोनूं धणी लुगाई बू कह नी, केवत में कह नी कि आपां देवता हूँ प्रेम राखां नी, तो आपां हिरदा में भगवान है बसे। अने बू दर्शन दिया एकदम पार्वता जी। अने शंकर भगवान हगे रूप बा डोकरी पगां पड़े। के वास्ता रे मांई ए भगवान श्री सांवरिया सेठ, आप मने दर्शन दे दिया, मारो जीव खुश हेगो। अने मारो परिवार दे दियो मने, बेटा पोता बहुआं हेंग दे दिया, मारी जिंदगी पार हो री। तो बू बा शंकर भगवान री इकावणा करती थेट रू थेट। हमें यूं करता करता बू शंकर भगवान बीर वे, हगे डोकरो डोकरी बणगा पाछा। बी रेता बू झूंपड़ी ठोकी लात री। मेल बणे। कियो डोकरी, थारा बेटा पोता सब इण मायने। जिंदगी भर खूंट इने खाई के निटे कोनी। अठीने बू बा हिनी गरब करियो धन री। ऊबोड़ी विनी गायां भैयां हेंग हूगी। एक आरी नी रे नी। एन धन माल एकदम नष्ट है। एन वी डोकरी घरा में झांक्यो। एन कियो रे, ओ होनो, गेणो, पया, टका, गायां, भैयां म्हारी ले। आ डोकरी जादूगरनी है। हैं, के आ तो म्हारी लेगी हगळो धनमाल। दौड़ी दौड़ी आई, ए डोकरी, तू खीर पूड़ी म्हारे घर लेन आई तो है, पण थू कोई जादू करियो जको हगळो म्हारो धन थारे घरे आय। डोकरी हाथ जोड़न ऊभी री। के बेटा, मैं थारे घरू कीं नी लाई। मने देवणी म्हारो शंकर भगवान। हावण ना महीना करूं मैं। हावण आवे नी, जण एक महीनो ताई तो मैं हावण होमार। बू एक करे नी महीनो ताई होमार। तो होमार ताई बू पाछो महीनो उतरे ने जिते राखे, घणा जणा हमी राखे। तो कहे ने काई के भाई, हावण नो होमार राखां म्हां थेड़ ताई एक महीनो जीमे, एक टेम। तो के मैं एक टेम जीमूं, हावण हावण। ए थे तो आए इकावणो करो ने, मैं तो एक पूरो महीनो एक टेम। जको म्हारे तो शंकर भगवान मने तूठा। म्हारे देख तू माया महादेव री है। आपां हमें केवां, आपां हमें केवां, पहले ही कहता के भाई आ माया महादेव री है, म्हाणो कीं कोनी। जको मने तो म्हारो महादेव डोकरो तूठो। थारे घरे आया के नी आया डोकरो डोकरी? तो कियो हाँ आया। जण थू काई कियो? के भाई मने आवता ही कियो भाई मने भोजन बणावो जिमावो। जण मैं कियो भाई घर क्यों छोड़ियो? मने ठा ही कोनी। मैं तो नटे। के भाई आप बूढ़ा बूढ़ी हो जण घर घर जीमता फिरो जण थारे घर ही जीमो कोनी। तो म्हारे तो ऊबो ऊबो ही भैयां गायां हेंग हूक आरी निकले नी। जण कियो म्हारे शंकर भगवान तूठा। एन हमें म्हारे घरू बारले पाड़े गया हाल। धणी लुगाई, जा बांणा पग पकड़। एन बू बा नाटी लारे। धके बे शंकर भगवान और बा पार्वता जी रवाना वेड़ा जावे। जान पगां पड़ी बू एकदम। माथे कीं नी रिया रकम भाव कीं माथे रियो को। पगां पड़ी। शंकर भगवान होच्यो के बाई थू तो धन में गरबीजीड़ी। ए थू लारे क्यों? तो कियो बासा, म्हारे बा डोकरी है नी, धन माल हगळो लेगी। आ तो होरी हैगी। बा कठे कीं जादू मंत्र करियो? कियो थारे गलतफहमी है। बीने मैं तूठो, शंकर भगवान हूँ मैं। मैं कम माया कोनी हूँ, मैं परीक्षा लेवण आयो हूँ आप दुनिया री नगर मायने। तो कियो बावजी, म्हारे है जेड़ी जेड़ी लीला लेर कर। तो कियो लीला लेर नी करूँ। के नी के बचन छूटा जको छूट। पाछा नी पूठा फिरे, जकी बात है। तो जणा बावजी, हमें मैं करूँ तो काई करूँ? तो के तू म्हारा शंकर भगवान रा इकावणा करी नी, तो थारो काम अटक्यो रे को। तू गरब भळे कदी करती रही। भाई मैं तो शंकर भगवान हूँ, कोई मानखो आ जा, रस्ते बेतड़ कोई गरीब गुरबो आ जा, पण थू तो थारे धन ऊं छिकेड़ी पाणी पावे कोनी आगला ने। जण थारे धन रेई कठू? है के धन कठू रेई? तो कियो मैं जिंदगी रे मांई म्हारे हासा रेई नी, जिते कदी गरब करूँ नी, अने म्हारे दवार माथे आजी नी, तो मैं जिमान मेलूं। मैं कदी नी भूखो किन्ने नी मेलूं। ए बावजी, मने माफ कर दो। तो शंकर भगवान बू भोळो भंडारी वे। एन कियो बू एकदम पाछा परसन हिया। कियो घणो नी तो थोड़ो ही देऊं तने मैं। हल्लो देऊं तो थारे कने घमंड घणो। थारी पाछी जाती। डोकरी ने कीं कहजे मती। तो म्हारी लीला मैं पाछी हावड़ता जेर नी लगाऊं। तो बू बा तो पाछी मुंडो उतार ने आई। घर में हरतो पड़तलो कर दियो। हमें शंकर भगवान धके जावे बू शहर रे मायने ओ मोटो मिंदर, ओ हवणो होमार, जको मानखो बू मावे नी। ए झालर टिकोरा बोले बू, देखे बजावे फूटरा आरतियां करे। एन बील पत्र चढ़ावे बू शिवलिंग माथे ने सेवा करे। शंकर भगवान बोलिया, पार्वता जी किकर? कियो भाई तीजी पांती तो नी करे सेवा, दो पांती थारी इतनी सेवा करे। शंकर भगवान वास्ता रे मांई मरतू लोक रे मांई आपरी आपरी झणकार है सेवा करे। तो कियो के भाई मैं तो भोळो भंडारी हूँ, मांगे जका ने मैं घणो ही तूठूं, एने घणो ही देऊं। तो बू एक सेठ जी रे घरे जावे। तो कियो सेठां रे घरे हालां। तो कियो हालो। तो सेठां रे घरे परीक्षा लेवां देखां थाने कित्तीक मान मनवार है। हैं के कित्तीक मान मनवार है। तो बू सेठाणी बढ़िया आपरे इकावणो करोड़ो। एने पूठ री देखी वे तो नहाई धोई, एने जल चढ़ावे बू, घरे शिवलिंग पूठ रो आला रे मायने, तुलसी रे मायने जल चढ़ावे। एने बा तो बू राम जी रटे बैठी बैठी पूठ री ने शिव जी री कथा हुणे। सेठ जी हुणावे ने आप हुणे। शंकर भगवान बे दोई जणा जान ने दरवाजा माथे ऊबा रे। तो कियो सेठाणी जी, सेठाणी जी कियो काई? के म्हे रस्ते बेतोड़ा हां। है के म्हे रस्ते बेतोड़ा हां। म्हारी डोकरी ने भूख लागी। तो कियो काई चिंता करो, आवो, म्हारे आज शंकर भगवान रो इकावणो करोड़ो, मैं कथा हुणूं, आप ही हुणो। थां बूढ़ा मासा न बासा न म्हारे दवार माथे आया, मैं जाणूं म्हारे घर भगवान आयगा। शंकर भगवान कियो पार्वता जी देखो, हैं के देखो सच्चा भगत, ए म्हारा भगत है। तो बू बाने पूठ रा बाणिया, एने जको भोजन बणायो ने आप रे वास्ते, वो बू शंकर भगवान ने पार्वता जी ने बढ़िया आछी तरह बाजो ढाळ न जिमाया। पछे आप दियो करियो शंकर भगवान रो, भोग लगा, बढ़िया जीमण बणा, एन आप इकावणो खोलियो। तो शंकर भगवान बणेड़ा बूढ़ा बासा न मासा, कियो म्हे तो आडा है वां। तो कियो भाई एक दिन रो, दो दिन रो, अठे ना है को। तो बू पार्वता जी हुईगा, शंकर भगवान हुईगा, एन बे सेठ सेठाणी दोनां री पाव दबावे। पार्वता जी बोलिया, ओ शंकर भगवान, यूं काई गेला हुया हो, दर्शन देवो थारा भगतां ने। एड़ा भगत म्हे देख्या को, कठे नी देख्या के पूरी नगरी में। एन बू शंकर भगवान हेंद रूप बे नी बैठा पाड़ पग दबावे, कियो वास्तव में सच्चा भगत हो। एने बू दर्शन दिया, एने सेठ सेठाणी राजी हुया। वास्तव में अरे म्हारे तो घरे भगवान आय, पग झेलिया हेंठा। तो कियो जाओ थाने जो मांगो नी, जको ई तैयार है। एन वास्तव में भगत वे तो एड़ा। तो बू बे हेंगा ने उजागर करिया सेठ सेठाणी और सब किसान लोगां ने कियो भाई आपां रे घंट रे मायने ही है दिया। कोई आजा दवार माथे तो कदी भूखो नी मेलणो चाहिए। हाथूं उत्तर देणो, मूंडा नी देणो। एन ए डोकरो डोकरी बणेड़ा बूढ़ा। एन ए तो भगवान है, जे नी भगवान है तो कोई भूखा थोड़ी मेलीजे। जणा राजी हिया बू तो शंकर भगवान घणी तो आशीष देन गया। एन बार लीला ले रे। तो कियो पार्वता जी, हमें हालो पाछा। देख लिया मरतू लोक में? के हाँ, देख लिया। हमें बू अड़ने काई करे के बेता बेता पाछा रवाने हुए। एक नाडी रो तळाव आयो। नाडी रो तळाव आयो, बू न चिड़ी न चिड़ो हिनान करे। शंकर भगवान कियो अठे पाणी पीला, हाथ मुंडा धोईला, एन पछे आपां पाछा रवाने। तो बार काई बू चालो पे जणे। शंकर भगवान पार्वता जी बू मुंडो धोवे, हाथ धोवे, एन के बू चिड़ो एकदम हिनान कर फड़फड़ करिया। छांटा लागा शंकर भगवान माथे रीस आई। मुंडो घांटी मुड़ेड़, चिड़ा ने फेंक दियो। एन चिड़ी करे चक, चक, चक। एन बा पार्वता जी बोली, ओ शंकर भगवान, ओ काई करियो? थे क्यों चिड़ा ने मारियो? तो कियो काई करे, कई जिंदो मरे ने कई करे के? वो छांटा ऊंचा मने भिंजोई दियो। तो के वो जीव, वो काई हमजे? थे क्यों मारियो? तो के मारो जिंदा वे को। पार्वता ने रीस आई, बू मैणी माखी बण जटा में बड़गी। कियो ओए पार्वता जीव दोरो, ओए पार्वता जीव दोरो। तो कियो थाणो जीव कितो दोरो है? जणा चिड़ी किती तरसे। थाणो जीव दोरो है, जेड़ो इनो जीव दोरो है। इनो पति ने थे मार दिया, इनो काई ढंग है? जणा बू अमी रो कूंपो हो, नाखन चिड़ा ने जीवतो कर, एन बू दोनों धणी लुगाई अलोप। कियो वास्ता रे माई पार्वता जी कियो शंकर भगवान री घणी तो सेवा है, घणी पूजा है, एन शंकर भगवान घणी तूठे। ए शंकर भगवान, सबां ने अन्न देजो, धन देजो, लाख देजो, लिछमी देजो, पोता रो परिवार देजो, बेटा रो परिवार देजो, ने घणो घणो अन्न धन देजो। तो बू अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।